पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। सियावर रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गुरु प्रल्हाद महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की। हा। गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। पामरी वंदन करा दंडवत तोना। वा, वा, वा। कलरो भूषण शोभ सेंदूर भूषण। वा, वा, वा। तारे भरोसे बनाव लंग दर गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। ए, मंगल नाम तारो सरस्वती दाता। वा, वा, वा। भजने म आजो देव ज्ञान ज्योती चेता। ए, प्रल्हाद मनोभावे नमावच माता गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। गण आजो र, गण आजो र, भजने बाबा रंग आजो र। हा। वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। असो अनादि कालेरो गणनायक जेन वंदन करतानी आपणे चालू भजने सुरुवात। मेरे सज्जनो, आपण मनुष्य जीवने साथे नाय छा। साधु संत केगे, ए साथ आलिया वळगाचा रंग, धरू नाही तर संसारू जाईल दैया। आपण मनख्या रूपेर साथे नाय छा, ए साथे नाय रे बाद मनख्यारो काई जीवन छ, ई आपणेन कळी चाय मेरे सज्जनो। करताणीन आवडा विश्व ब्रह्मांड रच्याळो परमात्मा कोटी जीव निर्माण करताणीन एक सुबुद्ध असो मानव प्राणी सुंदर निर्माण कीधो। हा, कणाशी काई करना की जर पत्तो छेनी, मळी हुई वेळेर माई आपणो भलो वे जाय, आत्मा सद्गतीन लाग जाय, असो विचार रखाडताणीन। हा, मनख्या जीवन जगते रेणु ई मनख्यारो खरो धर्म। करताणीन दास मदन कर गायन। ओम नमो नारायण नाम तारो। ए, ओम नमो नारायण नाम तारो। कमलापती कोमल नयन। भय हरण भव तारण नाम। ओम नमो नारायण नाम। हो। दास मदन कर गायन, ओम नमो नारायणा। तू जगेरो वेलात्मा छी, पतित पावन दीन दुखीरो दाता छी प्रभु। कमलापती कोमल नयन, भय हरण भव तारण। जीवने मायरो भय दूर करेवाळो, भवसागर सिंधु पार तारण लेजावाळो परमात्मा, तारे व्यतिरिक्त दूसरो कोई एक छेनी। गीतारे माई परमात्मा साधु संत जेरो वचन देमेले। एको देवो सर्वभूतेषु गूढः, सर्वव्यापी सर्वभूतांतरात्मा। असो जीव चराचरेर माई वास्तव्य करेवाळो परमात्मा ए देहेर माई आताणी बेठो छी आणि चलारो, बोलारो, लेजारो, लारो, खरारो, परारो सर्वस्व अधिकार तारे हातेर माई प्रभु। करताणीन कमलापती कोमल नयन, भय हरण भव तारण। दूर करताणीन परली काठ लेजावाळो परमात्मा, तारे व्यतिरिक्त दूसरो कोई एक छेनी। करताणीन तूज धरती तूज गगन, आप तेज तूज पवन नाम। ओम नमो नारायण नाम। तूच धरती तूच गगन, आप तेज तूच पवन, सर्वस्व तूची प्रभु। पाच तत्वेर माई तू विलीन छी प्रभु। प्राण अपान व्यान उदान, पंचम प्रभु समान, समलोष्ट समकांचन। सेरे करता सारको छी। परंतु साधु संत केगे, हंडावया घाव घाली का, लावणी जयाने केली, दोघा एकची सावली, वृक्ष ते जैसा। व्याघ्राविष होऊनी मारू, गायीची तृषा हरू, ऐसा नव्हे गा करू तोय जैसा। आसो छी प्रभु, तू कसो छी? दीपकाच्या अंगी नाही तुझा भाव, चोर आणि शाहू सारखा। परंतु जेर जशी कर्तबगारी, जेर जशी करणी, वो प्रमाण तोर पात्रेवर वाढन दिची, आसो दाता छी। करतानी ओम नमो नारायण नाम। ओम नमो नारायण नाम। करता करविता तुझ कारण। तारे हात जलम मरण नाम। ओम नमो नारायण नाम। वेद बोलेनी तारे बोले विना। चांदा सूर्या चालली चलन नाम। ओम नमो नारायण नाम। हो, हो, हो। करता करविता तू कारण छी प्रभु। हम निमते करता, निमते कारण मान पामरीण, हरी महिमाण धन्य धन्य। तारो महिमा महान छ। वेद बोलेनी तारे बोले विना, चांदा सूर्या चालेनी चलन प्रभु। हो, मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणु हाले, जगाते चालिता। हो, तारे व्यतिरिक्त काही वेनी प्रभु। आसो ए ब्रह्मांडेरो मालक, ए विश्वेरो मालक छी। करतानी सत्ता शिवाई गर्जेनी गगन, चमकारावदी बिजली नाम। ओम नमो नारायण नाम। चराचर चार चलन, पांडुरंगा प्रभु तू निधान नाम। ओम नमो नारायण नाम। आसो ब्रह्मांडेरो प्रभु कारण। वर्म जाणन शरण मदन नाम। ओम नमो नारायण नाम। हो, हो, असे ब्रह्मांडेरो प्रभु तू कारण छी। हो। करतानी असो वर्म जाणतानी हम तोन लाखो बार शरण छा प्रभु। ये मनुष्य जीवनेर साथे नाय। महान अशा प्रकारे तू हमने सुंदर जन्म दिनो। स्वप्नी सुसुप्ती जागृती हर अवस्थारे माई तारो याद, तारो ध्यान रही चाय प्रभु। तू कना काई करना कीस, तारो कोई मेळ करेवाळो। एके ठिकाणी सूरदासजी भजन द्वारे केले, प्रभु, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। भगवान तार मने मागे तो काई करना कीस, पर्वते राई बनाना कीस, राईरो पर्वत बनाना कीस, अन तू जर बिगड़गो, काई करना कीस रो पत्तो छेनी। एके ठिकाणी केले, बिगारी किने बनाई नाथ मोरे, बिगारी किने बनाई रे। बिगारी किने बनाई नाथ मोरे, बिगारी। बनाई नाथ मोरे, ये बिगड़ी किने बनाई। ब्रह्मांड कुण बनायो? जेरो कोई पत्तो लागेनी। कना बनाय, काई मर्यादा छ। ज्ञानेश्वर माऊली वर्णन करछ, गगनांचा तळावा कोणी ओढिला केदवा, पवनु हिंडतू असावा हे कवणाचे मत। रोमा कवण पेरी, सिंधु कवण भरी, पर्जन्यचिया करी धारा कवण। काई पत्तो लागेनी प्रभु। ई आकाश डेरा कु ताण मेलो छी, कतेशिक ताण दे मेलो छी, येर काई मर्यादा छ, केनी कळेन काम छेनी। पछ करताणी मेरे सज्जनो, रामई बिगड़ा, लक्ष्मण बिगड़ा, बिगड़ी सीता माई, अंजनी का सुत यों कर बिगड़ा, क्षण मो लंका जलाई। भगवान बिगड़गो, रावणेर सत्यानाश कीदो। हा, बजरंग बली बिगड़गो रावण, हा, लंका बाळन भस्म करनाको। लक्ष्मण जी बिगड़ो, काई काम कीदो? थोड़ कर मैं मेरे सज्जनो, जना भगवान बिगड़ो काई काम कीदो? रावण मारा विभीषण थापा, आयला को उधराई। अरे, अरे। इंद्रजीत का शीश उड़ाया। फिर गई राम दुहाई नाथ मोरे। बिगाड़ी किने बनाई नाथ मोरे। हा, हा, हा। भगवान बिगड़ो, रावणेन मारो। लक्ष्मण बिगड़ो, इंद्रजितेर मुंडी शिर छेदन कीदो। असो शक्तिशाली परमात्मा ब्रह्मांड बणा मेलो छी आणि काई काम करी छी। बनी बनी का सब कोई साथी, दीन बनी का कोई नहीं। भरी सभा मा लाज राखो, दीनानाथ सवाई नाथ मोरे। बिगाड़ी किने बनाई नाथ मोरे। लाख द्वार मो पांडव बैठे। गुप्त आग लगाई। चक्र मार के धरणी फोड़ी। आग मन गिरा बताई नाथ मोरे। बिगाड़ी किने बनाई नाथ मोरे। मीरा बिगड़ी, कर्मा बिगड़ी, बिगड़ा सजन कसाई। सूरदास प्रभु यों कर बिगड़ा, हरि चरण धूम मचाई नाथ मोरे। बिगाड़ी किने बनाई नाथ मोरे। आहो, अशे प्रकारे ती बनी बनी का सब कोई साथी, दीन बनी का कोई नहीं। भरी सभा मा लाज राखो प्रभु। हा, दीन दयाळु दाता। लाखा गृहेर माई पाची पांडव घबरा गए। चक्र मार के धरणी फोड़ी, आगमन की राह बताई। आसो भक्तेरो पाठीराखा परमात्मा छी। पायकू पाठीशी घातला, आपण पुढा राहिला, पांचजन्य जेणे स्फुरिला आवळिलांची। हो। भक्तेन पुटेला रखाड दिनो आणि प्रत्यक्ष परमात्मा अर्जुनेरो रथ हाकारो। अर्जुनाचे रथी होय हा सारथी, गीता जेणे उपदेशिली तोही माऊली विटेवरी। तया बाणाचिया मांडवा तू, तैसाचि रथू आहे निवांतू, धुरे बैसला लक्ष्मीकांतू आपण तळी। आसो कृष्ण कन्हैया, तू सद्भक्तेरो पाठीराखा। मालम छ आपणेन, जना जना संकट पडच, संकटेर माई परमात्मा हक्के सरसी उडी घालुनिया स्तंभ फोडी। अगदी परमात्मा आताणीन भक्ते परेरो संकट दूर करच मेरे सज्जन। मालम, पांडव प्रतापेर माई देख मेले छा। जना दुर्योधन दुशासन कपटेरो डाव रचताणी पाची पांडवेन फासार डावे पर फसा नाके। द्रौपदी मातान जीत लिदे, भरी सभार माई लान उभो कर दिनी। महान संकट पडगो मैया पर। चारी वडी नजर फेरी, मने माईरो कपट जाण लिदी आणि परमात्मान लख लगाताणी कच के, हे प्रभु, द्रौपदा देवेन हाक मारी रे रुणिया दो, गोविंद गिरधारी रे। हमारी, रूडी आजो गोविंद गिरधारी। हे प्रभु, मा पर महान संकट पडगो छ। ए संकटे माईती मन सावर ल, नी तो तार जगेर माई मार लाज चली जाय प्रभु। ढिले पर शहारा हुबरेगे छ, द्रौपदी माता आंखी लगार हुबी वेरी छ, आणि परमात्मान हाक मार। भीड गरुड प्रभु, द्रौपदी मातार हाक सामळताणी परमात्मा गरुड भिडन चलो आवच। गरुड धापा दे लागो, हारगो। गरुडेन लार छोड दिनो आणि बहिणार लाज बचाय करता परमात्मा आवगो। आणि ओ द्रौपदी माता पर कपडारो ढिगार लगा दिनो, साडी। जना द्रौपदी माता आंखी मिचमेली छ, चारी वडी देखरी छ। ओर सामोर इज्जत बचायवाळ कोई छेनी। परमात्मान हाक मारी छ, हे प्रभु, दुर्योधन कपटी भारी। दुर्योधन कपटी भारी, दया करेनी केरी, दयाळु मारो हरी रे, रूडी आजो गोविंद गिरधारी रे, रूडी आजो गोविंद गिरधारी रे। भीष्माचारी द्रोणाचारी। भीष्माचारी द्रोणाचारी, बडे बडे बलधारी, बेठे तव पेरी रे, रूडी आजो गोविंद गिरधारी रे, रूडी आजो गोविंद गिरधारी रे। हो, हो, हो। परमात्मान हाक मारी। हाक मारते बराबर दीन दयाळु परमात्मा हातेर माई चक्र लेताणी चलो। कपटी के मन कपट बसे, साधु के मन राम, गांडू भडवे भाग चले, सूर करे संग्राम। हो। सत्यरो पाठी राखा परमात्मा आताणीन अगदी तो द्रौपदी बहिणा पर छाया कर दिनो। दुशासन साडीन झटको माररो छ, हारन चक वेगो छ, दुश्मनेर हार हुई होत। हो। आसो भक्तेरो पाठी राखा परमात्मा। ओन द्रौपदी माता करता भीष्माचारी, द्रोणाचारी, कृपाचारी, बडे बडे रथी महारथी चारी वडीती बेठे छ। अन भरी सभार माई द्रौपदी माता भगवानेन हाक मार। केरी छ प्रभु, तारे भरोसा मारू तुकारी। तारे भरोसा मारू तुकारी, लाज बचाल मारी, धर्मेरी भेन तारी रे, रूडी आजो गोविंद गिरधारी रे, रूडी आजो गोविंद गिरधारी रे। हो, हो, हो। तारे भरोसा प्रभु, तुकारी माररी छू। मार लाज बचा। भगवान आयो, द्रौपदी मातार लाज बचाली। करताणी हे दयाळु, तार सद्भक्त जना जना तोन ध्यान करच, ओ टाइमेन तू जरूर सद्भक्तेरो पाठी राखा, भक्तेरो दुःख निवारण करी। तुकाराम माऊली के अभंगेर माई कच बाबा, जत जाऊं वत मारे सोबत, चला रोजी पकड हात रे। जत जाऊं वत मारे सोबत। ए, जत जाऊं वत मारे सोबत। जत जाऊं वत मारे सोबत। हो, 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 जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरुनिया। भक्तेर हातेर हात पकडताणी चालीची प्रभु। हो। भक्त मारो पग धरे तहां धरू मै हात, लारे लागई फिरू कभी ना छोडू साथ। आशो भक्तेरो पाठी राखा परमात्मा। तुकाराम माऊली कच बाबा, चालू वाटेन तारे आधार। चला रोजी मारो तोल भार। धाटो आई ती हाक मारू वाटे। जत जाऊं वत मारे सोबते। ए, बोली बोबडी बोलारो तुजो। निर्भय धीट मन कीदो। संकटे बदीची हिम्मत। जत जाऊं वत मारे सोबत। हो, हो, हो। बोली बोबडी बोलारो सुदो। निर्भय धीट मन कीदो। संकटेर माई परमात्मा तू हिम्मत दीची। जना अर्जुने पर संकट पडगो। चारी वडीती कौरव पांडव सेना छ। अर्जुनेरो सारथी परमात्मा छ। अर्जुन भगवानेन, भगवान, ई ई मारो रथ दोई सैन्यारे मध्ये भागीले जाणू वो कर। कुणसे योद्धा बरोबर मन लढेर छ, मारे नीट आखीती दिखाई जाय। सैन्योरुभयोर्मध्ये रथः स्थापितो मे केशव। भक्तेरो रथ हाकालो परमात्मा दोई सैन्यारे मध्ये भागीले जाणू वो कर दिनो छ। आणि अर्जुन कच, अर्जुना, देख काई कौरव पांडव सेना, कुणसे योद्धा बरोबर तोन लढेर छ? हा, देखल तार आखी। रथे पर हुबरताणी अर्जुन चारी वडी नजर फेरो। अब तो मित्र परिवार चारी वडी दिखाय लाग। माया मोह निर्माण वेगो, डिले पर शारा उभरे। अर्जुन, सीदंति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति, वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते। डिले पर शारा उभरे गे, हाते मेरो धनुष्य बाण गळन हेट पडरोच, उभो देखील रेतो आयनी, मुंडो सुकारोच, बोली भाषा बोबडी वळरीच, थरकाप छुटरो डिले पर। वसे संकटेर माई परमात्मा अर्जुनेन गीतारो ज्ञान दिनो। हो। अर्जुन कच, अर्जुनेन भगवान कच, अरे अर्जुना, अशोच्यानश्वशोचस्त्वं प्रज्ञावादाश्च भाषसे। गतासूनगतासूंश्च नानुशोचंति पंडिताः। अरे जे वातेरो विचार करे छेनी, वातेरो विचार करता अर्जुना, तू मोहेर माई पडरो छी, जो खरो पंडित रच, ओरे समोर मनक्या मरगोच काई, अगर जीवतोच काई। कोणसी वातेरो मोह रे? आसो उपदेश किदो आणि अर्जुनेरो भरम मोह दूर किदो। आसो परमात्मा संकटेर माई सहकारी बणे। करताणी तुकाराम माऊली कच, देवरूप दिसावच मन। अरे, अरे। प्राण सखा सोई रे सजन। अरे, अरे। चराचरे तारी विभूत। जत जाऊं वत मारे सोबत। तुका कच म वेगो निश्चिंत। बोल, बोल। माई भार सुख वेगो शांत। हा। मदनेर जादा राधे। जत जाऊं वत मारे सोबत। हो, हो, हो। तुका कच म वेगो निश्चिंत। माई भार सुख वेगो शांत। मदनेरो ध्यास दन रात प्रभु। कना तारो दर्शन विये, कनाच मन सद्गती मळ जाय। मुळो हुयो जीवन ये परमार्थेर माई, जनसेवारे माई झिजाई चाय। हो, आशे प्रकारेती म अपेक्षा बाळगू छू। आणि केरो तात्पर्य मेरे सज्जनो, आशो पवित्र परमात्मा भक्तेरो पाठी राख। करताणी संसार प्रपंचेम रेताणी परमार्थ करणो, ई मनक्यारो कर्तव्य। एके ठिकाणी के बोलायचं? साधुरी संगत करला मुसाफिर। जन्म सफल तारो करला रे। ए, उत्तम नरदेह पायो पराणी। अरे, अरे। येरो हित काई करला रे। अरे भाई। सतगुरु नरे चरण जाताणी। हा। जन्म मरण दूर करला रे। जन्म सफल तारो करला। मेरा सफल तारो। हा, हो। अशा प्रकारची मिळते। साधुरी संगत करा। हो। उत्तम नरदेह मळतो। नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती। देव होईन म्हणती तरी ते देवची होती, तरी न का धरावे चित्ती। अरे देहेती देव वेतो आवच, ये देहेती देव देखतो आवच, ये देहेती साधू वेतो आवच, संत वेतो आवच। आणि ये देहेती शैतान बी वेतो आवच आणि हैवान बी वेतो आवच। असो सुंदर तारो जीवन छ बाबा। करताणी बाकी रेवणीन काहीच कळेन, पण मात्र तोन जरूर कळच। काई? आयो कतेती रे कत जाए वाळो। ई तू मालम करला रे। बोल, बोल। दिया दनेरी रे जिंदगी तारी। हुशियारीती जग परला रे। फेरा सफल तारो। कत जायवाळो? एर विचार कर बाबा। नी तो काई छेनी। आयो किमी तीन चलेगो किम। काई पत्तो कोनी लाग। कबीरजी केमेलो बाबा, एके ठिकाणी कबीरजी सुंदर असो दोहा। कबीरदास समाजेन उपदेश करत बाबा। नाव न जाने गाव का, बिन जाने कित जाव। नाव न जाने गाव का। अरे, अरे। बिन जाने कित जाव। चलते चलते युग गए, पाव कोस पर गाव कबीरा। पाव कोस पर गाव, पाव कोस पर गाव कबीरा, पाव कोस पर गाव। कबीर अशा प्रकारची सुंदर कथा बाबा। नाव ना जाने गाव का, बिन जाने कित जाव। चलते चलते युग गए, पाव कोस पर गाव कबीरा। जे गामेरो नाम मालम छेनी, वो गामेन जायर छ, वाट मालम छेनी, नाम बी मालम छेनी, आपण जायवाळ कोनी। पण जे व्यक्तीनु गाम मालम छ, जे रस्ता मालम छ, वोन पुछेर बादेर माई मात्र जरूर आपण वो ठिकाणी जाय, अन्यथा भटकते रिया, जायवाळ कोनी। पण जेन मालम छ वोन पुछेर बाद जरूर चली जाय। आपण वो देशेर छा। हम बासी उस देश के, जहाँ प्रभु का खेल। हम बासी उस देश के, जहाँ प्रभु का खेल। दिया जले अगम का, बिन बाती बिन तेल कबीरा। बिन बाती बिन तेल, बिन बाती बिन तेल कबीरा, बिन बाती बिन तेल। हम बासी उस देश के, जहाँ परब्रह्म का खेल, दिया जले अगम का, बिन बाती बिन तेल। आपण वो देशेर, कबीरजी केरोच मिळे। करताणी सुंदर जीवन प्राप्त होयचे मृत्युलोकी, लोखंडे प्रमाण आपणो जीवन छ। पण भक्तिरूपी परीस लाग जार बादेर माई एरो सोनो वच मेरे सजन सोनो। करताणी सुंदर असो तोन जीवन मळो होयच। हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पात्र पवित्र यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्र यदि नाम घोषो, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा। भगवानेर प्राप्ती करे करता असो दुसरो कुणसी एक तोन जीवन मळेवाळो कोनी। करताणी साधुर संगत करला, मनख्यारो जन्म कळे करता संगत साधुर लागे। करताणी कुणचा केर रे बोडीना बेटा। ए हो, अरे भाई। तारो तू मतलब करला रे। ए बोल, बोल। राजा चले गे रे सावकार सेठा। वारे, वारे, वारे। ज्ञान भगती कन करला रे। वा वा। कुटुंब धन रे कोना एक बार। बोल, बोल। तारो उधार तू करला रे। अरे भाई। जन्म मळो रे तोना एक बार। बोल, बोल। राम रतन झोळी भरला रे। वा वा। हो, कुसुम मदन रे तोन एक बार, तारो उद्धार तू करल, जन्म मळो रे तोन एक बार, राम रतन झोळी धन भरल। राम रतन धन अनमोल, एर करता परमात्मा भक्ती कर, नवविधा भक्ती छ। हा, कुणसी मार्गे चाल? शास्त्रकार केमेलेच, आकाशातं पतितं तोयं यथा गच्छति सागरं, सर्वदेव नमस्कार महाकेशवं प्रति गच्छति। आकाशेमाईती पाणी पडत, छोटे मोठे नालान भरतानी एखादी महान मोठी नदीन चलो जात, नदी समुद्रेर माई मिलन वे जात। ओ प्रकारती नवविधा भक्ती। हर प्रकारे भक्ती कर, शेवटी एके परमात्मान पावण। जेरे बदलेर माई हमारे हा, परम पूज्य विठ्ठल माऊली एक सुंदर असो भजन बोल मेले। के मेले? कुणासी भगती चढावू तोना। दया सागर गुण। दया सागर कुणासी भगती चढावू तो दया सागर। ए गंगा आई तार चरणेती। ए वा वा। लावू निर्मळ जळ कसेती। म पामरा गुण गंभीरा। कुणासी भगती। दया सागर गुण गंभीरा। हो, हो, हो। दया सागरा, गुण गंभीरा, कुणसी भक्ती चढावू प्रभु तोन, की जे भक्तीती तू हमेन पावन वीश, जे भक्ती करेती हमारो उद्धार विये, ए आत्मान सद्गती लागिये। असो कोई मार्ग कडे करता, असे महान संतेर संगती द। गंगा आई तारे चरणेती, लावू निर्मळ जळ कसेती। म पामर छु, म्हणजे पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी वरी। प्रभु, तू जगेरो निधान छी, हम पामर छा, अज्ञानी छा। सद्गतीन लागे करता संतेर संगती द आणि हमारो जीवन सफल बन जायचे आहे, अशी सुमती द। करताणीन वेद निकळे रे तारे मुखेती। अरे वा! काई करू प्रभु तारी स्तुती। अरे वा, अरे वा! म पामरा दया सागरा। ए कामधेनू कल्पतरू दोई। अरे वा! येतो रच तारे घरे माई। अरे वा, अरे वा! भजन करा रे। दया सागरा। हो, हो, हो। दया सागरा गुण गंभीरा, कुणसी भक्ती चढावू प्रभु। कामधेनू कल्पतरू दोई, येतो रच तारे घरे माई। एरे करता भजन करा। भजन ही भगवानेरो भोजन। कल्पतरू आपणे घर, कामधेनू गावडी आपणे घरे। गुरु माऊली एके ठिकाणी के मेलेच। जेरे घर दूध देरी कामधेनू। जेरे घर दूध देरी कामधेनू। अरे रे रे रे, जेरे घर दूध देरी कामधेनू। जेरे घर दूध देरी कामधेनू। येन धुंडणो लागे काई। येन धुंडणो लागे काई। वा वा। हो, हो, हो। जेरे घर दूध देरी कामधेनू, घेन धुंडणू लागे काई। कामधेनू गावडी घरच। अन गाम गामेर माई फटरे जा। कोई मतलब छे बाबा। माऊली कच। हो। दैवे चिंतामणी लेईजे, की हे ओझे म्हणूनी सांडीजे, कामधेनू दवडीजे न पोसवे म्हणूनी। कामधेनू गावडी घी, दूध, अनेक प्रकारे असो अमृत दच। पण जेरो महत्व कळेनी, जेर छोड बांध वेनी, चारो पाणी घालणू वेनी, छोडे खुटा बार दिन दिने डांग मारतानी हकालन महत्व कळो कोनी। एक माटी वाटेन वाटचाल करतो चलो जारो, उन्हाळो दन छ। हारगो, हारन छक वेगोन बेठो रो। बेठो तो कल्पतरू झाडेर जातानी बेठो रो। कल्पतरू तळवटी बैसोनी झोळिया देतसे गाठी। जना, अरे कल्पतरू झाडे हेट बेठो रोच। अब झोळी सिडेर कोई गरज छेनी। पण काई बेसू बा केलागो आपणे कामो। बेठो तो कल्पतरू झाडे हेट, कल्पांती सुखेर प्राप्ती, जे मांगी जको मळ जाच। पण कळो कोनी कल्पतरू हेट बेठो जको। आणि वो झोळीन गाठ माररो। काई मारेर गरज? आढळला चिंतामणी पाय लोटी दे आंधळेपणे. एक माटी वाटेन वाटचाल करतो चलो जारो, आणि आंधळो कू चालतो वे करतानी सहज सोंग कीदो। अगदी चिंतामणीरो गाठोडा समोर आयेर टाइमेन आखी मिसान ठोकर मारन आंग निकळो। म्हणजे चिंतामणी आयो, पण दैवहीण मेरे सज्जन। वसो आपण मनुष्य जीवनेर साथी नायचा, मनख्यारो महत्व कळी चाय, अन्यथा काही नाही। आपण ये मनुष्य जीवनेर साथी नाय, कळी चाय। सारी काही माते दयेर माई छ। भगवाने पर भरोसो रखाड, परमात्मा तार हर संकटेर माई सहकारी बन जाय। नाही तो आपण तो अंगी आली ताप तर देव माझा बाप, आणि अंगी गेली ताप तर देवाच्या बापाचा मी बाप। कोनी काय? दिलेर माई कोई डर भरागो की मनक्या भगवानेन हात करच। परंतु परमात्मा तो असो छ, हाक मारवता धाटो चालो रा, भगतुरो लीदो हवालो रा। हाक मारवता धाटो चालो रा, भगतुरो लीदो हवालो रा। आसो कुण छ कृपावंत। आहा, अरे। मारे प्रभु बिना भगवंत। हाक मारवता धाटो चालो रा, भगतुरो लीदो हवालो रा। हाक मारवता धाटो चालो रा, भगतुरो लीदो हवालो रा। हो, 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 हाक मारवत धाटो चालो, भक्तुरो लीदो हवालो। हक्के सरसी उडी घालूनिया स्तंभ फोडी. परमात्मा ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. भगवाने सरीको दाता दयाळू दुसरो कोई एक छेनी मेरे सज्जन। भगवान गीतार माई के मेलो छ, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। सारी धर्मेरो त्याग कर दे अर्जुना, अनन्य भावेती मन शरण आजो, ए पापेर माईती मुक्त करेवाळो मारे व्यतिरिक्त कोण दुसरो कोई एक लाभेवाळो छेनी। करताणीन ऊ दयाळू असो छ। हाक मारवता उडी घालो रे भगतुरो। हाक मारवता उडी घालो रे भगतुरो। जेन वोरी लागी तळमळ। मिठी घालताणी कवटाळ। हाक मारवता धाटो चालो रे भगतुरो। हाक मारवता उडी। ए, हाक मारवता धाटो। हाक मारवता धाटो चालो। जको प्रभुरो नाम गावता। वोन सायुज्यता मुक्ती दाता। संत तुका अभंगेमा बोलो रे भगतुरो। हाक मारवता उडी। हो, हो। तो अशा प्रकारे ती तुकाराम माऊली उद्गार छ मेरे सज्जन। जको प्रभुरो नाम गावत, ओन सायुज्यता मुक्ती दत, संत तुका अभंगे बोलो। ज्ञानेश्वर माऊली सुद्धा ज्ञानेश्वरीम दे मेलो छ। पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊनी आपुल्या हाती, रिघाला भक्तिपंथी जगा देत। धर्म अर्थ काम आणि मोक्ष नाम चौथी सिद्धी जगा देत। जगे करता उपलब्ध छ मेरे सज्जन। पण ये बात संत संगतेर माई जायशी आपणेन मळेवाळी। एक ठिकाणी के मेले छ, संत संगत को कोण आजमाया रे, सबको सुखी बनाया रे। संत संगत को कोण आजमाया रे। ए, संत संगत में लाभ घलेरा। जन्म जन्म का मिटे अंधेरा। ब्रह्म ज्ञान सबको खोल बताया रे। संत संगत को कोण आजमाया रे। संतन की महिमा ये रघुराई। अरे बोला। सबको सुखी बनाया। सत्संग में लाभ घणेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। भगवानेपेक्षा साधु महान छ की जेरे कंती परमात्मार प्राप्ती वच। संतन की महिमा ये रघुराई, बहुविधि वेद पुराण गाई। संतेर महिमा भगवान गावच, वेद पुराण संत महिमा गावच। करतानी संतेर संगतेर माई काई लाभ छ? संत संगत में सबकी भलाई। अरे, अरे। कभी ना भूल कर निष्फल होई। अरे भाई। लोहा परीसने सोना बनावे। सबको सुखी बनो यार। संत संगत को कोण न मारे। सबको सुखी बनो यार। हो, हो, हो। साधुर संगत कशी छ? सत्संगत में सबकी भलाई, कभी ना भूल कर निष्फल होई। लोहा परीसने सोना बनाया। जसो लोखंड परीसेन स्पर्श करेर बादेर माई जे लोखंडेर सोनो बण जाच, आवडी ताकत हो, आवडा सामर्थ्य ओ परीसेर माई रच। पण शास्त्रकार साधु संत केमेले छ, लोह परिसाची नसाय उपमा, सद्गुरु महिमा अगाधची। परीसेपेक्षा संत महान। एक परीस लोखंडेन लगा दिने सोनो बण जाय। लोखंड सोनो बणो हुयो, दुसरे लोखंडेन लगाव सोनो वेवाळो छेनी। परंतु एक संत हजारो संत बणावच, हजारो संत लाखो संत बणावच। आवडी संत महिमा अगाध। करतानी संतेर महिमा वजी कते ताणी केगे। ब्रह्मा की रेखा टरे न टरी, उसमें संत ने मेख मारी। अरे वाह, अरे वाह। छठी ब्रह्मा को झूठा बनाया रे। सबको सुखी बनो यार। संत संगत को कोण न मारे। सबको सुखी बनो यार। हो, हो, हो। संतेर महिमा कवडी। छठी ब्रह्मारो लेख सुद्धा जेन पलटी दे दच। आवडी ताकत महान साधु संतेर माई छ रे। परंतु मन अचाट छ, मन वडाय वडाय उभ्या पिकातले ढोर किती हकलावे फिरे ते मालाव। ए मनेन हाकले करता संतेर संगतच लागच। वोर व्यतिरिक्त वेवाळो छेनी। करतानी साधु संत केगे बाबा, मना एवढी गाहीन त्रिभुवनात नाही। हवा सरीको मन वेगवान, पण एन स्थिर करतानी भगवानेर भक्ती करे करता, सद्गती प्राप्त करे करता, एन सत्संगेर माई ले जाणू लागे। सत्संग में लाभ घनेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। करतानी मेरे सज्जनो, मने बदलेर माई तुकाराम माऊली एके ठिकाणी केमेले छ, हाक मारू रे हमारो राजा, आजो आजो भजने मार। अरे, अरे, बाबू। रुडी आजो रे हमारो राजा। आजो, आजो भजने मार। ए, हाक मारू रे हमारो राजा। आजो, आजो भजने मार। रुडी आजो रे हमारो राजा। आजो, आजो भजने मार। मन बुद्धिरो छ रे प्रधान। अरे, अरे। मने सोबते मनारायण। ध्यान करला रे हमारो राजा। आजो, आजो भजने मार। हाक मारू रे हमारो राजा। आजो, आजो भजने मार। हो, हो, हो। हाक मारू रे मनु राजा, आजो, आजो भजने। मन बुद्धिरो प्रधान। आणि मने सोबतेर माई भगवान। आणि वो मनेन हाकले करता परमात्मान हाक मारणू लागे, प्रभु, ते हमारे मनेन स्थिर करे करता संतेर संगती द। स्वप्नी सुसुप्ती जागृती हर अवस्थारे माई तारो नाम हमारे मुखेर माई रे। ई मन कसो झाली? मन इंद्रेरो छ रे राजा। सत भावेती करू ओरी पूजा। पूजा करला रे हमारो राजा। अशा प्रकारची मन बुद्धीरो प्रधान, मने सोबतेन भगवान रच। मन इंद्रियरो राजा छ। आणि सद्भावेती ओर पूजा कर, साधू संतेर भेळेम जो। तुका केगो ई मन चंचल, हात आवच गुरु रे बळ। गुरु करल रे मनु राजा, आजो आजो भजने। हा, ज्ञानेश्वर माऊली केमेले छ, जाण तेणे गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषे। मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरु, म्हणून विशेष त्यादरू विवेकावरी। संसार सागरेमध्ये परली काठ ले जावळो महान संत सद्गुरु माऊली। जेरे विचारे माई रेताणी, हा, ई नैया पार जाव, असो भाव मनेर माई रेन चाय। एके ठिकाणी केमेले छ, मेरा सतगुरु पकड़ी हाथ। नहीं तो मैं बह जाती, बह जाती बेहाल, काया मेरी यूं जाती न मेरा। सतगुरु पकड़ी हाथ, नहीं तो मैं बह जाती, बह जाती बेहाल, काया मेरी यूं जाती। ए, मेरा सतगुरु पकड़ी हाथ, नहीं तो मैं बह जाती। बह जाती बेहाल, काया मेरी यूं जाती। कर्म जाळ रो उजळो कर्म, आन पड़ी रे भवधार। विषय वासना के ये विषयों में व्याकुल भई अपार, जियो में अकळूं तीन बेरा। हो, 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 मेरा सतगुरु पकड़ी हाथ, नहीं तो मैं बह जाती, बह जाती बेहाल, ये काया मेरी यूं जाती। आयो किम, करोची काई, चलेगो किम। अरे बाबा, मनख्या जन्मेन आगो, खारो पिरो न मरन चलेगो, तेरावी वेगी, भूल गए। जीवन कोई कामेरो छेनी। परंतु जो व्यक्ती जीवनभर कार्य आछे करतानी मरन जावच, जेन समाज सतत ध्यान करच, वो मनख्यारो खरो जीवन। आपण तो जीवते रेतानी मरे मराय माकडता। महान महान साधू संत कार्य करगे, जगेर माई अमर कीर्ती करन चले। आज वो चलेगे परंतु जीवते छ। मरण अमर छ। मुंडेती भोजन किदे पेटेर माई साठवण वेजाच, मलद्वारे निरसन वेजाच। पण कानेती खाई हुई वस्तू हृदयेर कप्पार माई साठवण वच आणि मुखद्वारे वारा पडच। आणि वोरे करता मेरा सतगुरु पकड़ी हाथ, नहीं तो मैं बह जाती। बह जाती बेहाल, काया मेरी यूं जाती। माता पिता सब परिवारा, लोक कुटुंब धन धाम। अंत समय के परलोकी कोई, कोई नहीं आवे काम। बेटा बंधु नाती रे न मेरा सतगुरु। हो, हो, हो। बाबा, माता पिता सब परिवारा, लोक कुटुंब धन धाम, अंत समय के परलोकी कोई नहीं आवे काम। बेटा बंधु नाती कोई कामेवाळ छेई। तेरे जितने हैं साथी वक्त का चलन देंगे, छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे। जाएगा जब तू यहाँ से कुछ भी न तेरे पास होगा, दो ही गज कफन का टुकड़ा तेरा निवास होगा। सातेर माई काई आवळो कोनी। एक दन जायेवाळो छी, जगेर माई असे कार्य करन जो की सतत समाज तोन ध्यान करतो रही जाय। सुरत से किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सुरत जाती रही लेकिन किरत कभी ना जाए। नहीं तो माया जाळे माई गुरफाट जाईस, बेट बेटा करता महान इस्टेट प्राप्त कर दीस, अंत समय आव जाय, बुडो वे जाईस, जना तार हाल कोई देखे जाव कोनी, जना बेटा बोडी तोन कोई पूछेवाळ छेनी। म तो हमेशा कूं छूं, वसी अवस्था जर आवगी, तो हाल काई मत। हम छैचा कुणसी बेटामा, हम राचा डोरूर कोठामा। हम छैचा कुणसी बेटामा, हम राचा डोरूर कोठामा। बोडीन बेटा माडीमा, वेला बापन याडीमा। हम छेई चा कुणसी बेटाम, हम राचा ढोरूर कोठाम। बोडीन बेटा माडीम न वेला बापन याडीम। छेई, हा, पाणी पियेन कथलेर लोटाम। कबड़ा इस्टेट कमाई बाबा। जब लग पल्लू में पैसा तब तक सब सलाम करे। पल्लू का पैसा खिसक गया, मुँह से मीठा कोई न बोले। कोई बोलेवाळ कोनी बाबा। हा। तापर कोई रुपया लेताणी नाखेवाळ कोनी। करताणी केर छ, ईज कोनी का याडी बाप आपणे करता काई किदे। पेटेन पाटो बांधे हम। धन कोड़ी कोड़ी कमाए हम। छेई अकल कुणसी बेटाम, हम राचा हम छेई चा कुणसी। हो, हो। पेटेन पाटो बांधे हम। धन कोड़ी कोड़ी कमाए हम। छेई अकल कुणसी बेटाम, हम राचा ढोरूर कोठाम। वोरे करता आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन वेगी सोडा। आपुला तो देव एक करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे। ए प्रपंचेर माई, माया जाळेर माई कोई प्रकारेर सुख छेनी। सुख परमात्मा नामेर माई और साधु संतेर संगतेर माई। हाई सुख प्राप्त करे करता आसो सुंदर तोन देह प्राप्त होय छ। करताणी बाबा, मेरा सतगुरु पकड़ी हाथ, नहीं तो मैं बह जाती। बह जाती बेहाल, काया मारी हो जाती। राम नाम जो जन नहीं गावे, मनुजा के तन पाए। पाप कर्म से पड़त है वो, नरक वास में जाए। देखत फटी छाती न मेरा। माया के रंग देख कर जीव रहा रे भटकाए। सतगुरु की कृपा बिना पग पग धोखा खाए। समझ में नहीं आती न मेरा। हाँ, माया के रंग देख कर जीव रहा रे भटकाए। सतगुरु की कृपा बिना पग पग धोखा खाए। समझ में नहीं आती न मेरा। हो, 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 माया के रंग देख कर जीव रहा भटकाए। सतगुरु की कृपा बिना पग पग धोखा खाए, समझ में नहीं आती। माया बड़ी अवढळ छ, उपरेती खोळ ढाक मेली छ आणि गडप निंदेर माई सुतो छी बाबा। माया बड़ी चोरटी, फांसा ले बैठी वाट, निर्गस्त में फांस पड़े बहुतेरे, संतन गए काट। माया ऐसी डाकिनी, काट कलीजा खाए, संत विचारे क्या करे, कब तक दवा लगाए। मायारो वर्णन एक कडवेर माई केदूच मेरे सज्जनो। माया तो रंग बदली रे स्वामी। माया तो रंग बदली रे स्वामी। काम क्रोध का भरा बादला, गरजरो अहंकार रे। सज्जनो, करताणी ए मायाती दूर वेताणी परमात्मार भक्ती करणू, ई मनक्यारो धर्म छ। आणि अतरा बोलताणी मार कॅसेट समाप्त वेरी छ। आणि मारो गायवाळो मंडळ छ मदन महाराज रेवाळ जिंतूर, दत्ता पवार एनोली, बाबुराव राठोड खोराड सावंगी, राजाराम राठोड हांडी, शांतीलाल आडे एनोली, श्रावण सुतार रेवाळ वडगाव, हमारे राधाबाई वाघी आणि हमारे बाबाराव महाराज वायळ पांगरी आणि हमारे म्युझिक सेंटरवाळ श्रीराम sound service music centre बजार बुजुर्ग, वो भी हमारे साथेर माई छ, मांगीलाल राठोड, अनेक प्रकारती हमारे, असे प्रकारती हमारे कॅसेट काढेवाळ फारुख भाई रेवाळ पुसद, दिनेश जाधव, येनूर मार्फती कॅसेट काढेर माई यायची मेरे सज्जनो। तो धावते गोंडाने माई आपणे समोर परमात्मारो चारित्र, मनक्यारो महत्व, ई पटान दिनो छु। आणि जे जे आपणे हितेरी वात विये जको लेताणीन आपणे अमलेर माई लीजो आणि समाजेरो प्रतिसाद असे प्रकारे रखाड्यो, अशी अपेक्षा बाळगू छु। आणि तमारो गायवाळो मदन महाराज समाजेरो प्रेमी, ई आता ई कॅसेट पूर्ण वेगी असो जाहीर करू छु आणि मारो कार्यक्रम समाप्त व्यो असो जाहीर करू छु। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सियावर रामचंद्र भगवान गुरु प्रल्हाद महाराज। जय सियाराम।